गणपति बप्पा बर आज मैं अपन हाथ से प्रसाद बनाहूँ। त गणपति बप्पा ला मोदक बहुत पसंद हे, त मैं मोदक बनात हूँ। त ओकर बर मैं लिए हूँ दूध अउ दूध पाउडर अउ शक्कर, खोपरा अउ घी। त एक ठो बर्तन ले लिए हन। अब ओमा सबला पहिली शुरू मिला लेबो हमन। त आधा कटोरी दूध पाउडर लिए हन अउ ए नारियल के खोपरा, एला मैं दुकान से लिए हूँ। अउ 2 कटोरी ले लेबो हमन खोपरा। अउ सबला एक साथ रखना हे पहिली शुरू। त 2 कटोरी खोपरा, ओखर बाद ओमा डाल देबो हमन 3 चम्मच शक्कर। अउ शक्कर डाले के बाद ओमा आधा कटोरी दूध डालना हे। त सब वही जेन कटोरी लिए हन, तेने कटोरी में सबला नापना हे। त दूध डाल लिए हन, अब सबला अच्छा से मिला लेबो। अच्छा से मिलाए के बाद म कढ़ैया चढ़ा लेबो गैस म। अउ कढ़ैया गरम होए के बाद 2 चम्मच हमन लिए हन घी। ओकर बाद घी ला गरम कर लेबो। अउ घी गरम हो जही त फेर सब जेन मिलाए हन तेन ला ओमा डाल लेबो। अउ ज़्यादा हमन ला एला भूंजना नइ हे प्रसाद ला, बस हल्का से पकाना हे बस, ताकि शक्कर ह अच्छा से मिल जाए। त शक्कर ला मिलाए बस बर हमन ला थोड़ा से भूंजना हे, एमा कोई कलर वलर आत ले नइ भूंजना हे। त बस हल्का से भूंज लेबो, अउ गैस ला ज़्यादा नइ बढ़ाना, नइ तो जल जही। तब हो गए तैयार प्रसाद ह। अउ दूसरा बर्तन म हमन निकाल लेबो। अउ बर्तन म निकाले के बाद बस हल्का हल्का गुनगुना रही तब बनाबो। एकदम ठंडा भी नइ होन देना हे, ना एकदम गरम गरम ला भी नइ बनान, नइ तो जर जबो। त अब बना लेथन हमन मोदक। त मैं डिजाइन बना के देखत हव, मोर पास सांचा नइ हे बनाए के, त नइ बनिस हे मोर से डिजाइन। तेला मैं सिंपल बस हाथ से बना लूहूँ, जइसना मोर से बनही। त सबला बना बना के अब रख लेबो। ज़्यादा बड़े बड़े नइ बनान, बस मीडियम साइज में ही बनाबो। त सबला एक साइज में बना के रख लूहूँ। त अब बन गे मोदक ह। कइसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहा। अपन हाथ से कोई चीज बनाबे त बहुत ज्यादा खुशी होथे। ए दे बन के तैयार हो गे। कइसे लगिस बताहा आप मन कमेंट करके। जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर परिवार चैनल म बहुत बहुत स्वागत हे। अउ कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हव, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त आज गणेश भगवान के आसन डोलही कहिके कहत रहिस हे, त आज कई झन कहत हे डोलही कहिके, अउ कई झन आसन नइ डोला कहिके कहत हे। अउ मैं बना रहे हव मोदक, काबर के गणेश भगवान म चढ़ाबो अइसे कहिके। अतका दिन ले मैं ह कुछ प्रसाद नइ बनाए रहे हव, सब प्रसाद ले वाला चढ़ात रहे हन। त ए दरी मैं सोचे अपन हाथ से कुछ बना के चढ़ा दंव। अउ पिछले साल गणेश चतुर्थी बर, गणेश चतुर्थी समय नहीं, ओकर पहिली चिंटू के बहुत तबीयत खराब हो गे रहिस हे। चुप ना बेटा। पिछले साल के तीजा के समय, कइसना तीजा ए, तेला हमन जानत नइ रहे हन, हमन अस्पताल म रहेन। चिंटू के बहुत ज्यादा तबीयत खराब रहिस हे, 15-16 दिन के रहिस हे तभे। त अम्मा ह बदे रहिस हे, का बदे रहे अम्मा, बता दे। मोर नाती के तबीयत ठीक हो जाही त गणेश जी के मूर्ति बइठारिहौं कहिके बदे रहे। हाँ। त ए दूसरा साल ए, त ओहू साल भी बइठे रहिस हे गणेश, अउ एहू साल भी गणेश बइठे हे। त चिंटू के सेती अम्मा मन ह बइठारे हे गणेश। त अपन हाथ से मैं ह प्रसाद बनाए हव मोदक, अउ ओही ला चढ़ाहूँ। त अभी बजे हे 6:30, शाम के 6:30, अउ आरती के टाइम होथे। त ए देखो, मैं मोदक बनाए हव। त एला अब हमन भगवान म चढ़ाबो, एकरे प्रसाद बटाही। त चिंटू अउ ओखर पापा नारियल अउ खीरा के प्रसाद चढ़ा दिए हे। अउ एला मैं चढ़ाहूँ, इमन पहिली चढ़ा रहे, मैं अभी चढ़ाहूँ। मैं आगे हँव पूजा करे बर, अउ दिया जला लिए हँव, अगरबत्ती जला लिए हँव, चावल ले लिए हँव, अउ फूल मोला नइ मिलिस हे। आज लइका मन लेके नइ आए हे, आज ज्यादा फूल नइ मिलिस हे, त बिन फूल के ही मैं ह आरती कर लुहूँ। अउ आरती के समय हो गे हे, लइका मन अभी नइ आए हे आरती करे बर, त मैं पहिली ल कर लेथँव, नइ त मोर लइका ह परेशान करे लगही। त मैं पहिली ल पूजा कर लेहूँ, मन आही त ओहू मन कर लिही। त एहा दूसरा साल ए, मन्नत वाले गणपति बप्पा बइठारे हन। त ए दूसरा साल ए, 3 साल ले बइठारही। त एला अम्मा बदे रहिस हे, चिंटू के तबीयत खराब रहिस हे त पिछले साल बहुत ओकर तबीयत खराब रहिस हे, 5 दिन ले आईसीयू म रहिस हे ओहा। माँ बेटा अलग-अलग रहत रहेन हमन ह दुनों झन। त ओखरे सेती बदे रहिस हे अम्मा के तबीयत ठीक हो जाही, 3 साल ले बइठारहूँ कहिके। त मन्नत वाले गणपति बप्पा ए। त अब हो गे हे मोर पूजा। अउ आज आसन डोलही कहिके कहत हे, त ओतके ल सुन के सुन्ना सुन्ना लगत हे। त मैं पूजा कर लिए हँव अउ लंबोदर स्वामी ला मोदक के भोग लगा दिए हँव। मैं मांगे हँव कि भगवान ह हमर घर म खुशहाली बनाए रखय, सब विघ्न ला हर ले, विघ्नहर्ता बोलथे गणपति बप्पा ला, त हमर सब विघ्न ला हर ले, दुख दूर करय। त यही आशीर्वाद मांगे हँव। अउ इंखरो आरती के तैयारी चालू होत हे। अउ अगर आप मन ला आज के वीडियो पसंद आइस होही त एक लाइक कर देहा।